श्री गणेशाय नमः. श्री सिद्ध गणेश कुंजिका स्तोत्र. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपते वर वरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा. ओम नमो भगवते गजाननाय वक्रतुंडाय महाकायाय सूर्यकोटिप्रभाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम ह्रीं ग्रीं ह्रीं गणपते नमः. ओम गं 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 महागणपते नमः. ओम ग्लौं गं ग्लौं विघ्नेश्वराय नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः. इति श्री सिद्ध गणेश कुंजिका स्तोत्रम संपूर्णम. श्री गणेशाय नमः. श्री सिद्ध गणेश कुंजिका स्तोत्र. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपते वर वरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा. ओम नमो भगवते गजाननाय वक्रतुंडाय महाकायाय सूर्यकोटिप्रभाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम ह्रीं ग्रीं ह्रीं गणपते नमः. ओम गं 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 महागणपते नमः. ओम ग्लौं गं ग्लौं विघ्नेश्वराय नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः. इति श्री सिद्ध गणेश कुंजिका स्तोत्रम संपूर्णम. श्री गणेशाय नमः. श्री सिद्ध गणेश कुंजिका स्तोत्र. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपते वर वरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा. ओम नमो भगवते गजाननाय वक्रतुंडाय महाकायाय सूर्यकोटिप्रभाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम ह्रीं ग्रीं ह्रीं गणपते नमः. ओम गं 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 महागणपते नमः. ओम ग्लौं गं ग्लौं विघ्नेश्वराय नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः. इति श्री सिद्ध गणेश कुंजिका स्तोत्रम संपूर्णम.